के भक्ति करे रहे। ऐ बाबा धर्मराज के भक्ति में चूक गेले दुल्हीन। कंचन काया तोड़ के कोढ़िया काया मालिक बना दिलकै। बेटा हमर 12 बरस के लिए किनली बनस के चल गेले दुल्हीन। कतेक दूर गेलै माँ जी? हे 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 दुल्हीन, बहुत हमर बेटा गेल हेतै ते पोपीपुर के सीमान तक गेल हेतै। अगर तू घुरावे ले चाहे छ हाँ माँ जी, तो तू टांग पकड़ुआ मांग पकड़ा ले, दरबार मारना चल जा पोपीपुर के सीमान पर। हमर बेटा बहुत गेल हेतै ते पोपीपुर गेल हेतै। माँ जी, केना जानबै कि एहि रास्ता के स्वामी गेलै माँ जी? हे हे दुल्हीन, जय बटिया हमर बाटा गेल हेतै, ओहि बटिया में लहू पीज के पमारा बहे हेतै। से नहि तऽ तू वह पम लहू पीज के देख के बेटी पोपीपुर के सीमान तक देखत कि हमर बेटा छै या कि चलि गेलै। ठीक छै माँ जी, हम जाइ छी। ठीक छै। हे हे, केना के जेबह दुल्हीन? जोका जेबह तऽ नहि देतौ हमर बेटा पकड़ै ले। हे हे दुल्हीन, हे हे, फाड़ा बान्हि ले, एना के घुमा के आ फाड़ा बान्हि ले आ दरबार मारना चलि जा, बुझलहक? अगर तू स्वामी के घुरा लेबह बेटी, तऽ हमहूँ बेटा के भरि नहीं देखब आ तोरो सीत के सिंदूर पोपीपुर नगर में बचि जेतऽ दुल्हीन। ते अगर तू जाय लए चाहे छौ तऽ जा बेटी। ठीक छै माँ जी, अहाँ जाउ, आराम करम, हम जाइ छियै माँ जी। ठीक छै, तू जा। आए अत पहादाली के। ए यो समाज बाबा काली के रूप में। ए यो जइबैयो समाज बाबा। देखै छी कि एहि अंधेरी रात में सामी के बाग सिंह खा गेलै, कि सामी के बोझ घरियार खा गेलै। कतौ नहि सामी के उद्देश्य देखै छी। हेलो। आ माँ ये माँ बल बल मैया है। जगत जननी जगदम्बे भवानी की जय। बल बल श्री दाता धर्मराज भगवान की जय। ए गुरु तेरे दरस बिना गुरु जी सुख सकल शरीर नैनी भागा सुखे नहीं। प्रभु जी भरी भरिया तनी रसिया बलराम चंद्र शंकर जी उमा। कोयली ये कोयली। हाँ गुरु बाबा। भगवान हमारा कोयली भगवान हमरा कनचन कया तोर कोहिया बने बिना अन्न बिना जल बिना नींद बिना नारी की बार वृष्ट नींद। हेलो। कोयली आय पोपीपुर नगरी में सबके दुश्मन भेलिए। श्रोता भगवान माफ करबे, सीमान पर से सीन दिखायल जेते, जे भी त्रुटि हेते छोटा छोटा सा बालक समझ क्षमा करबे। कोयली कोयली हाँ गुरु बाबा के आप गोपीपुर नगरी में सबके दुश्मन रहिए ककरो हित नहीं भलिए जी बटिया से घुरा ले। कोयली हाँ गुरु बाबा के पोपीपुर नगरी में एक तोहे टा कोयली हित भले जी संग साथ जा रही। गे मामा कोयली आ अम्मा माई के दुश्मन भागे के जांग तोड़ के तिरिया अबला नारी ओकरो दुश्मन भेलिए कोयली हे गैसा के के कोयली हे गैसा ये गई तू समा आए हमें भेली रही सोहदारी है गए। आये भेली आई पोपी में आजू गई आजू दी ओ कोयली आय पोपी पुरनगरी में ये जय दिना भगवान हमरा सन्मुख रहे ओहि दिना सबके हित रहिए आय भगवान हमरा बेमुख भए गेलै आय खोली सबके दुश्मन भए गेलिए घे झांग तर के अबला नारी ओकरो दुश्मन भेलिए कोयली। कोयली ये कोयली हाँ गुरु बाबा। ये बहुत दूर में लागैये, हमरा लागैये कि अबला दरबर मारने आबि रहलैये। कोयली। हाँ गुरु बाबा। अगर कहीं अबला अपना दोनों घरे के देख ले तो संग साथ खोईली। हाँ गुरु बाबा। ये अबला दरबर मारने आब रहले कोयली, जल्दी से चुनली के बाट भाग कोयली। कोयली बुलल नहीं चाहिए कोयली। गीतन बाघा तरह दघा छे, खे कोयली बुलल नहीं जाइए। घे सहारा कइने खोइली है गए। घे भगवान के कौल पुरैला। हे गई बनास क्या छल है सोदरी। के कोई। हाँ गुरु बाबा। कि सुख के साथ सबको हुई है, दुख के साथ कोई नहीं हुई। कोयली है गहा। हेलो। सतबारती हे गई चल गए। हे गे कोयली। हे गई चल। एक ही।